बोल श्री नारायण भगवान की जय। सिकंद टियों अध्याय छवियों मुनि कपिल देव जो प्रकृति जो हाल बयान करण जंहिंमां सभिनी जीवन जो शरीर ठहे थो। मुनि कपिल देव चयो त हे माता, मां तोखे 24 तत्वनि जा लक्षण जुदा जुदा ॿुधायां थो, जन जे ॼाण करे तोखे आत्मा ऐं शरीर जी जुदाई मालूम थींदी। श्री नारायण जो प्रकाश जो सभिनी जीवन में शरीर में रहे थो, जंहिंखे आत्मा या बोलता पुरुष चवनि था, सो कॾहिं बि नाश थियण जो न आहे। उहो ई आदि पुरुष सभिनी जीवन जी पालना थो करे ऐं उन जो प्रकाश सभिनी जीवन जे तन में अहिड़ीअ तरह आहे जहिड़ीअ तरह घणेई बर्तन पाणीअ सां भरे उस में रखजनि, उन्हनि मां हर हिकु बर्तन में धार धार सूरज ईंदो आहे। पर जेकॾहिं उन्हनि बर्तननि खे भञी छॾिजे त सूरज उन्हनि में ॾेखारी नथो ॾिए, त उन मां ईअं सम्झणु न घुरिजे त सूरज नाश थी वियो, पर बर्तननि जे भॼण करे सूरज जो प्रकाश सूरज में मिली वञे थो। आत्मा जो हाल बि ईअं ई सम्झणु घुरिजे। जंहिंखे अहिड़ो ज्ञान प्राप्त थिए थो, सो जीव संसारी मोह माया में नथो फासे। वरी जेकॾहिं को पुछे त जे आत्मा शरीर में मौजूदु आहे त ॾिसण में छो नथो अचे? उनजो जवाबु हीअ आहे त जीअं काठीअ में बाहि, तिरनि में तेल ऐं खीर में घी मौजूदु आहे पर ॾेखारी नथो ॾिए, तीअं आत्मा शरीर में हूंदो आहे, जंहिं करे नथो ॾिसिजे, पर ज्ञान मूजिबि उनखे जुदा सम्झणु घुरिजे। छो त जेसिताईं उहो ॿोलींदड़ आत्मा शरीर में रहंदो आहे, तेसिताईं शरीर उनजे शक्तीअ सां हलणु, खाइणु, पीअणु वाह इंद्रनि खे सुख ॾियण लाइ ताक़त वारो थी सघंदो आहे, पर उन्हनि सुखनि जो भोगींदड़ उन्हीअ आत्मा पुरुष खे जो नंढो रूप परमेश्वर जे चमत्कार जो अंगूठे जेतिरो सभिनी शरीरनि में आहे, तंहिंखे सम्झणु न घुरिजे। माना उनखे भोगींदड़ न सम्झणु घुरिजे, उहो सिर्फ़ु आत्मा आहे, सिर्फ़ु शरीर थो घुरिजे, तंहिंखे सम्झणु न घुरिजे, पर 24 तत्वनि खां आत्मा खे न्यारो निर्लेप ॼाणणु घुरिजे। इन्हीअ करे ज्ञानी पुरुष आत्मा खे अविनाशी ॼाणी उन सां प्रीत कंदा आहिनि। सतो गुण, रजो गुण, तमो गुण मिलण खां पोइ प्रकृतिअ जो रूप प्रगट थिए थो। परमेश्वर जो नंढो स्वरूप योग अभ्यास ऐं ज्ञान प्राप्त थियण खां सवाइ शरीर में ॾेखारी नथो ॾिए, ऐं उहो ई पुरुष काल भॻवान थी ॿाहिरि रहंदो आहे। बोल श्री नारायण भगवान की जय। ऐं उहो ई पुरुष काल भॻवान थी ॿाहिरि रहंदो आहे। उनजे ॼाण वास्ते यज्ञ, तप, दान, धर्म ऐं ॿिया सभु धर्म संसार में कबा आहिनि। हे माता, उन आदि पुरुष जे ॼाण खां सवाइ सभु शुभ कर्म अजाया थियनि। उनजो ॼाण को ॾुखियो न आहे। भक्ति ऐं प्रेम सां उहो जल्दी सुञाणी सघिजे थो। सो तूं बि भक्ति करे उन्हीअ पुरुष खे सुञाण त संसारी ममता तुंहिंजी छुटी वेंदी। हाणे मां 4 क़िस्मनि जी भक्ति, सांतिकी, राजसी, तामसी ऐं नवधा तोखे ॿुधायां थो, तूं प्रेम सां ॿुध। बोल श्री कृष्ण भगवान की जय। परमेश्वर जे प्राप्तिअ वास्ते सांतिकी भक्ति जल वांगुरु निर्मल आहे, जंहिंमें अणपुछी मुक्ति मिले थी। ऐं राजसी भक्ति स्त्रीअ, धन, पुत्र ऐं ॿिए संसारी सुख मिलण वास्ते आहे। ऐं तामसी भक्ति जीअं त मुंहिंजो दुश्मन मरी वञे वग़ैरह। ऐं नवधा भक्ति करण वारो संसारी सुख, मुक्ति ऐं ॿिए कंहिं पदार्थ जी चाह नथो रखे। तामसी भक्ति माने ॿिए जो मुंहुं था रखो। अहिड़े क़िस्म जा भगत मूंखे ॾाढा प्यारा आहिनि, ऐं भगत उनखे ई चइजे थो जो सदाई मुंहिंजे चरणनि जो ध्यानु घणे प्रेम ऐं सचे निश्चय सां पंहिंजे हृदय में धारे मुंहिंजे नाले जो सिमरन कंदो रहे थो। बोल श्री नारायण भगवान की जय। हथनि सां मुंहिंजी सेवा ऐं पेरनि सां तीर्थ यात्रा करे थो। जेको माण्हू सांतिकी, राजसी ऐं तामसी भक्ति कंदा आहिनि, उन्हनि जूं कामनाऊं बि मां पूरियूं कंदो आहियां। पर जो जीव सवाइ कंहिं इच्छा जे मुंहिंजी नवधा भक्ति कंदो आहे त कहिड़ी शइ उनखे ॾियां ऐं उनजे बदिले खां छुटा। हे माता, तूं मुंहिंजी नवधा भक्ति कर।
पर जो जीव सवाइ कंहिं इच्छा जे मुंहिंजी नवदा भक्ति कंदो आहे उनजे मां हथ वस रहंदो आहियां ऐं दिलि में चवंदो आहियां त कहिड़ी शइ उनखे ॾियां ऐं उनजे बदिले खां छुटा। हे माता तूं मुंहिंजी नवदा भक्ति कर त मुक्त माणींदीअ, पर जेकॾहिं तूं पंहिंजे मन में हीअ अज्ञान रखंदी हुजी त मां राजा शंभुमन ऐं शत्रुपा जी कन्या ऐं कर्दम ऋषिशर जी स्त्री ऐं राजा उतानपाद ऐं प्रियव्रत जी भेण आहियां। सो माता इहो शरीर जो सभु नातो पूरो अथई। साधन ऐं संतनि सां प्रेम रख, सभिनी इंद्रियनि जो स्वाद सुख ऐं चाइना मूंखे अर्पण कर। जेकॾहिं अहिड़ी साधना कंदीअ त तुंहिंजे हिते आदि पुरुष जो चमत्कार पाणी ॾेखारे ॾींदो। हे माता हीउ ज्ञान उन अंधकारी जीव खे मिले थो जेको कर्म धर्म ते पूरो ऐं सत्संगी आहे, पेट भरे नथो खाए, जंहिं करे परमेश्वर जे भजन में आलस नथो थिए। बोल श्री कृष्ण भगवान की जय। जिते तीर्थ जो स्नान ऐं हरि भक्तनि जो सत्संग आहे उते रहे थो ऐं परमात्मा खे पंहिंजे शरीर ऐं सभिनी जीवन में हिकु जहिड़ो ॾिसी बुख वञ दुख ऐं सुख खे बराबरि सम्झे थो, अहिड़े जीव खे जीवन मुक्त ॼाणिजे। ऐं जेसिताईं अहिड़ो ज्ञान प्राप्त न थिए जेसिताईं अहिड़ो ज्ञान प्राप्त न थिए तेसिताईं पंहिंजे वर्ण ऐं आश्रम मूजिबि कर्म कंदो रहिजे त दर्जे ब दर्जे ज्ञान प्राप्त थींदो वेंदो। बोल श्री नारायण भगवान।